आ गेले साला कुल चाटे खाती देखो दिमाग खराब कर दियन भाई अभी से बचे बनी हो तो सूत जा पूरी में भलाई बा। हाँ हाँ। का रे बाबू खालो बताओ एगो बात मालूम बा। का भइल ना मन बोलो बात ना सुते बदे आदमी के साहब, आ बुआ के गइल अकाई। चाटे। हां बताओ तू का बोलो? बिनो खानी के बिल खोलो नी हां कौन बिल खोलनी हो ला बिल खोरनी के नहीं चिन्ह बताओ। का के ऊ है जो स्कूलिया में आवे टिकुलिया साट के कौन में ललकी का बा हो बियाह होता का हाँ। आजे शाम को शादी बा। अच्छा अब पूड़ियो खाई जाए के हो जाए। पार्टनर सुन ना लोगन में पूरी खोला ढेर दिन हो गए चले के भाई का कहीं भाई बतिया तो तार ठीक बा कि खइला ढेर दिन हो गया होता तो हो खो का दुख बा दुगो पूरी दे तरी नु हां लेकिन खाली हम पूरी बना जाए हम ये अच्छा, नाच गाना चौपटे बजाना हुआ हां बिजली रानी के नाच आवता बाबा नु उहे बताओ तो हमरा से अच्छा बाबू तू छोड़ा ना और इसवा जे नचियो न करा में। बाबू तब तो पता नहीं चल लगावा तारा हां नाच ना नु पार्टनर गाइब हां हां प्रोग्राम बा शाम के चलल जाई। तैयार रही है तैयार रही ठीक बा लेके जा शाम के। बिल्कुल भाई और सूता तरे तो उठ जाइए टाइम से बता देता नहीं ना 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 बाइक लेके आइम जा। ठीक है चलते जा। टेंशन ना चलते ले जा। उठल रहे हाँ। हां हां चल सुत अभी लो नया नया खाली माल लो के चक्कर में सारे पड़ल रहता लो कभी बिल खोड़न तो कभी कौन अब जात रह साजे सारे आज हो गए रात के गाना मारते